Today my lecture on red bone marrow versus yellow bone marrow. What is difference between red bone marrow and yellow bone marrow? This is the figure of femur bone. ही फिगर फीमर बोन जी आहे. पहिरियों असां हिन जी स्ट्रक्चर खे थोरी अंडरस्टैंड कंदासीं, पोइ हिन जी इनर स्ट्रक्चर अंडरस्टैंड कंदासीं. ठीकु आहे. हीअ जेकी फीमर बोन जी स्ट्रक्चर शो कई आहे मां हिन फिगर में, हिन जो मथियों पोर्शन खे एपीफाइसिस चवंदा आहियूं असां. ऐं हीअ जेकी रेड लाइनिंग आहे इहा रेड बोन मेरो आहे. ऐं येलो ही कैविटी आहे मेड्युलरी कैविटी में, जंहिंमें येलो बोन मेरो हूंदो आहे. ऐं मथियों जेके रेड लाइनिंग आहे हीअ रेड बोन मेरो आहे. बोथ एंडिस जेके एपीफाइसिस ने उन में रेड बोन मेरो हूंदो आहे ऐं जेकी विची कैविटी आहे उन में येलो बोन मेरो हूंदो आहे. हिन में मेगा क्रियोटिक सेल्स हूंदा आहिनि, लार्ज साइज़ जा हिन में सेल्स हूंदा आहिनि जंहिंमें वॾो न्यूक्लियस हूंदो आहे उन में एपीफाइसिस. ऐं हिन विच हिसे खे चवंदा आहियूं असां डायफाइसिस. ऐं हीअ पोर्शन जेको एक्सपोज थियल आहे इन खे मेटाफाइसिस चवंदा आहियूं. हाणे असां डिस्कस कंदासीं येलो बोन मेरो ऐं रेड बोन मेरो में फ़र्क़ु कहिड़ो आहे. ऐं हीअ जेको हाईली वेस्कुलराइज़ हूंदो आहे, छो त रेड बोन मेरो आहे उन में आरबीसी बि हूंदा, वाइट ब्लड सेल्स बि हूंदा ऐं प्लेटिलेट्स बि हूंदा. ऐं आरबीसी जेकी फॉर्मेशन थींदी आहे उहा रेड बोन मेरो में थींदी आहे. ऐं हीअ जेको येलो बोन मेरो आहे इहे एडोसाइट्स टिश्यू हूंदा आहिनि हिन में. ऐं हिन में जेको आहे सो फैट जी डिपोजिशन हूंदी आहे. लेट्स सी व्हाट हैपन द नेक्स्ट. हाणे असां फिगर में डिस्कस कयोसीं रेड बोन मेरो जी लोकेशन, फॉर्मेशन एंड येलो बोन मेरो जी उते फिगर में शो कईसीं. हाणे ॾिसूं त उन जा फंक्शन्स कहिड़ा आहिनि. हाणे बोन मेरो मेक्स मोर देन 220 बिलियंस न्यू ब्लड सेल्स एवरी डे. हर ॾींहुं बोन मेरो जेको ठाहींदो आहे मोर देन 2 बिलियंस न्यू ब्लड सेल्स. हाणे ब्लड सेल्स जेको आहे सो एवरी डे 220 बिलियंस ठहंदा आहिनि. हाणे तव्हां सोचो त केॾो बोन मेरो असांजे कम जो आहे. ब्लड सेल्स ठाहींदा आहिनि जंहिंमें वाइट ब्लड सेल्स, रेड ब्लड सेल्स एंड प्लेटिलेट्स डेली. ठीकु आहे. न्यू प्रोड्यूस ब्लड सेल्स इंटर थींदा आहिनि उहे ब्लड स्ट्रीम में थ्रो द वेसल्स कॉल्ड साइनोइड. उहे छा थींदा आहिनि जॾहिं न्यूली ठही विया त ब्लड सेल इंटर थींदा ब्लड स्ट्रीम में, ब्लड जी नालीअ में इंटर थी वेंदा. उनखे वेसल चवंदा आहियूं, उनखे साइनोइड चवंदा आहियूं. ऐं लार्ज कैपलरी हूंदी आहे उनखे स्मॉल कैपलरी या मोर देन लार्ज कैपलरी हूंदी आहे. उन कैपलरी जी साइज़ वॾी हूंदी आहे जंहिंखे एसोनाइड चवंदा आहियूं असां. रेड बोन मेरो इज़ ग्रेजुअली रिप्लेस विथ द येलो बोन मेरो इज़ द एज इंक्रीज़. हाणे ॾिसो रेड बोन मेरो जेको आहे ग्रेजुअली रिप्लेस थी वेंदो विथ येलो बोन मेरो एट द एज ऑफ इंक्रीज़. जीअं असांजी एज इंक्रीज़ थींदी जेको असांजो येलो बोन मेरो आहे उहो कन्वर्ट थी वेंदो रेड बोन मेरो में. हाणे जिथे जिथे रेड बोन मेरो फॉर्मेशन थिए थी मेरो जी, उहे कहिड़ा पार्ट्स ने उन ते डिस्कस था कयूं. हाणे असां जेके फ्लैट बोन ऐं लॉन्ग बोन्स ने टोटल उन में फॉर्मेशन थींदी आहे. हाणे उन जा नेम्स असां डिस्कस कंदासीं. स्कल त तव्हांखे ख़बर आहे जंहिंमें ब्रेन प्रोटेक्टेड हूंदो आहे, क्रीनम बॉक्स बि चवंदा आहियूं, स्कल बि चवंदा आहियूं. वर्टिब्रल कॉलम जेको बैक बोन आहे, बैक साइड असांजी, जंहिंमें वर्टिब्रल जेको आहे सीक्वेंस में कनेक्टेड ने विच ईच अदर, इनखे वर्टिब्रल कॉलम चइबो आहे टोटल खे. स्टर्नम चइबो आहे, स्टर्नम बि चवंदा आहियूं असां हिनखे. टाई बोन बि चवंदा आहियूं जेको चेस्ट बोन आहे इन बिटवीन द रिफ्स. ठीकु आहे. रिफ्स में ने हाणे इहो मां ॿुधायांव थो जिथे रेड बोन मेरो ग्रेजुअली रिप्लेस थींदो आहे विथ येलो बोन मेरो विथ द पैसेज ऑफ एज. माना एज सां गॾु इन मेरो में फॉर्मेशन थींदी आहे. रिफ्स ने हेमरस आहे, फ्यूमर आहे, शोल्डर ब्लेड आहे, ट्यूब आहे एंड जेको रेड बोन मेरो हूंदो आहे ऑल दीज एट द एंड ऑफ द बोन्स. हाणे जेकी फॉर्मेशन थिए थी येलो बोन मेरो जी उहा हिननि हिसनि में थिए थी. जेके ॿ पोर्शन आहिनि एंड जा डायफाइसिस ऐं एपीफाइसिस. विच ते डायफाइसिस आहे, एपीफाइसिस मथां आहे, हेठां बि एपीफाइसिस आहे. उन में जेकी फॉर्मेशन थींदी आहे उहा रेड बोन मेरो जो थींदी आहे. हे उहे ऑर्गन्स हुया, उहे पार्ट्स हुया जंहिंमें फॉर्मेशन थींदी आहे. लेट्स सी व्हाट फंक्शन ऑफ बोन मेरो. येलो मेरो इन्वॉल्व इन स्टोरेज ऑफ फैट. येलो मेरो जेको आहे स्टोरेज हूंदो आहे, फैट जी स्टोरेज हूंदी आहे. फैट इज़ येलो बोन मेरो आर स्टोर्ड इन कॉल्ड एडोसाइट सेल्स. उनखे जेके स्टोरेज फार्म आहे उनखे एडोसाइट सेल चवंदा आहियूं. फैट कैन बी यूज़ड एज अ एनर्जी सोर्स व्हेन नीडेड. उहा फैट असांखे तॾहिं नीड पवंदी आहे जॾहिं असांजी एनर्जी लॉस थी वेंदी आहे, उहो स्टोरेज हूंदो आहे बॉडीअ जो. येलो बोन मेरो आल्सो कंटेन मीज़लकाइमल स्टेम सेल्स. मीज़लकाइमल स्टेम सेल्स कंटेन कंदो आहे. मीज़लकाइमल सेल्स कैन डेवलप इन टू फैट, cartilage or muscle cells. And location of yellow bone marrow is located in hollow cavity long bone.
हाइलो कैविटी जेके ख़ाली कैविटी हुजनि जंहिंमें विच में स्पेस हुजे उन में जेको आहे सो लोकेशन हूंदी आहे येलो बोन मैरो जी। हाणे लाल कैविटी लाइ लॉन्ग बोन टिपिकली एट द सेंटर सराउंडिंग सेंटर जेको सराउंडेड हूंदो आहे रेड बोन मैरो। हाणे कुझु फैसिनेटिंग इफेक्ट्स ने इंट्रस्टिंग इफेक्ट्स ने या यूनिक इफेक्ट्स ने। एट द बर्थ ऑल बोन मैरो इज़ रेड। ॿारु ॼमंदो आहे त हुनजो टोटल बोन मैरो ॻाढ़ो हूंदो आहे। हाफ इट कन्वर्टेड इंटू येलो बोन मैरो, अधु जो अधु जेको कन्वर्ट थींदो आहे येलो बोन मैरो में एट द एज ऑफ 7 years। इट इज़ एसेंशियल फॉर द बॉडी टू फंक्शन करेक्टली। उहो इन जे करे थींदो आहे त बॉडी फंक्शन प्रॉपर करे सघे। इट कैरीज़ ऑक्सीजन ऑर्गन्स एंड हेल्प इन प्रिवेंट इन्फेक्शन। डेफिनेटली ब्लड सेल्स जेकॾहिं हूंदा त उन में वाइट ब्लड सेल्स असांजो फंक्शन कंदा, प्लेटिलेट्स असांजो क्लॉटिंग फंक्शन कंदा ऐं RBC कैरी ऑक्सीजन कंदा। हाणे मैरो प्रोड्यूस 2 billion न्यू ब्लड सेल्स डेली 2 billion जेको आहे सेल प्रोड्यूस कंदो आहे ड्यूरिंग द एमरजेंसी। बॉडी कन्वर्ट येलो बोन मैरो इंटू रेड बोन ग्रीन बोन येलो बोन मैरो इंटू रेड हेल्प कीप अस अलाइव। कॾहिं कॾहिं जेकॾहिं एमरजेंसी थी वञे त येलो बोन मैरो कन्वर्ट थी ईंदो आहे रेड बोन मैरो में असांखे अलाइव रखण जे लाइ। हाणे हीअ जेकी स्ट्रक्चर हुई असां डिस्कस कईसीं, ही स्ट्रक्चर डिस्कस कईसीं असां येलो बोन मैरो एंड रेड बोन मैरो। हाणे येलो बोन मैरो फार्म ऑनली लॉन्ग बोन्स में जेके हूंदा आहिनि, जेके बि लॉन्ग बोन्स बॉडीअ में आहिनि उन में फार्म हूंदो आहे। हाणे मेगो जेको आहे सो यूकैरियोटिक सेल छा आहे, लार्ज सेल आहे जेको बोन मैरो ऐं देट प्लेटिलेट्स एंड क्लॉटिंग फॉर फैक्टर्स जे लाइ हूंदा आहिनि। ये रेड बोन मैरो कंटिन्यूसली स्टेम सेल्स एंड वाइट ब्लड सेल्स एंड प्लेटिलेट्स कंदा आहिनि। एंड सिवियर ब्लड लॉस थिए, फीवर थिए त स्टोरेज जा हाउस ऑफ जेको फैट हूंदो आहे उहो कन्वर्ट थी वेंदो रेड बोन मैरो अंडर द कंटिन्यूसली फॉर्मेशन ऑफ द मोस्ट ऑफ द फैट। सो ही